चनिया बजनिया जितना लोग बाटे वही लोग के बनावे नहीं और जौन मुद्दा के चीज बा जेन्युइन चीज बा नदी नचनिए बजनिए के बनावे दी ऐसे ठीक बा ऐसे तो कहीं ना कहीं आरती न्यूज जैसा डरा रही थे ना संग गई रहनी या सिपाही जैसा कहतन कि लोग हनीमून मनाओ खातिर हम भेजे दुकानवा ओइ में हां में हां भरतनी कहां काहे नहीं माने एक पत्रकार के सुबह जौन बेरा हेलीकॉप्टर से उतरला भोजपुर में तना बारी रवा अपने टेंशन कोई रहनी सुन के देले ना पैसा पहले बात समझी पवन सिंह से हम पैसा लीला कितना में पवन सिंह दिला बनी जाता ना मांगम उतना दी है भाई हमें हमार भाई हमें तो भाई लोग जो स्ट्रगल लोग करबल के स्ट्रगल बहुत लोग अर्निंग करबन जौन 2 रुपया चाहे 4 रुपया पब्लिक के पैसा कितना रुपया अनुदान कइले बनी है अभी हम 10,000 रुपया दे के आवत बाकी सोशल मीडिया में कौन से तो धकिया दियल गइल का स्क्रिप्ट के राकेश मिश्रा के बराबर डांटते रही अब हम रेला तनी कैसा रोटे खाली भोजपुरी इंडस्ट्री के कलाकार लोग के इंटरव्यू लेनी यहाँ के कबू आज तक ले मुद्दा के जो न्यूज आला मुद्दा के न्यूज उठे नहीं उठौले यही पर हमनी के बातचीत करे मनीष जी से का हाल चाल बा ठीक बा रउआ का बानी ठीक बानी नो हां ठीक बानी कैसे कैसे एने कर चलनी है दिवाकर भाई के हमनी के घर पे बानी जा फोन आइल है कि भैया आवे के बाद तो बिल्कुल मुद्दा के न्यूज रुआ काहे ना बनावे खाली भोजपुरी नचनिया बजनिया जितना लोग बाटे वही लोग के बनावे नहीं और जौन मुद्दा के चीज बा जेन्युइन चीज बा नदी जौन गांव गली के काहे ना बनावे का ई सब रुआ डरा नहीं का ना ई सब खातिर रउआ सब के छोड़ देले बानी कि रउआ सब बनाई हम भोजपुरी में जे न्यूज चला लेलक उहे ओरिजिनल पत्रकार आरती छोटू वाला मैटर में सब पत्रकार लोग बनावल जे में रउआ सिपाही चाचा के संग गई रहनी या सिपाही चाचा कहतन कि लोग के हनीमून मनाओ खातिर हम भेजे दुकानवा ओइ में रउआ हां में हां भरतनी कहां काहे नहीं माने एक पत्रकार के शोभा देता टे हनीमून ना हनीमून बनाने के लिए जाएगा लोग तो वे कुछ ना कुछ हेल्प करेंगे टिकट कटवाएंगे सिपाही चाचा ये बात के खबर था सिपाही चाचा कर तू जब होटल में पकड़ाई तो वो साथे छोड़ देनी बिल्कुल हम लोग गलत आदमी उनका संग रउआ रहत नहीं कि रउआ उनका संग रहत नहीं ना वो हमारे साथ रहते थे हमारा गार्ड थे तो अब अगर गार्ड अगर कोई गलती करता है तो उसको मैं रखूंगा भैया नहीं रखूंगा तो मुद्दा की चीज की क्या नाम का कारण बा रीजन का बटे का मुद्दा वाला चीज जैसे कोनो विकास वाला चाहे कोनो इकुल का न्यूज काहे ना बोला अच्छा ठीक बार वो कहते हैं तो हम करब और बात हम मान लेते कहिया से गरीब के कबो कितना मदद कर बने जो इतना लगभग सोशल मीडिया के द्वारा अर्निंग करबन जौन 2 रुपया चाहे 4 रुपया पब्लिक के पैसा कितना रुपया अनुदान कइले बनी है अभी हम 10,000 रुपया दे के आवत बाकी सोशल मीडिया में ना डालीला हम हां कहां का अनुदान मन कैसन कैसन कहां आदमी बहुत गरीब परिवार का हम अथी करीला बाकी हम ना नु कहम भैया बेटी बहन के बिल्कुल हम लोग वही काम करते हैं शादी ब्याह बताइए ना हमने कोई जांच पर करम सकी आरती वाला सही में कइले बानी की नहीं आप काहे कति जांच कीजिएगा चाहे सोशल मीडिया में चलाइएगा जो दान होता है पटीदार बना तो पटीदार आदमी ना जान सकेला गुप्त रूप में कीजिए हम लोग करते हैं आज भी बता रहा हूँ नहीं हम बोलते नहीं है बाकी गुप्त रूप में करते हैं किसी को हम जनाते नहीं हैं क्योंकि ठीक नहीं लगता है। अच्छा कैमूर जिला के एगो लड़का बाटे जौन की अभी स्ट्रगल कर रहल बा नीतीश मिश्रा ओकर नाम पड़ी गरीब परिवार से बाटे आ उ लड़का रोले फोन कइले बा रिकॉर्डिंग हमरा लगे भेजला बा कि आरती न्यूज वाला भैया हमरा से 10,000 रुपया के डिमांड करतनी आ जबकि हमरा लगे पैसा तेल पानी के दाम हम कहले नहीं देवे के तो ओकरे बावजूद भी 10,000 रुपया के डिमांड बात समझिए हम अगर पटना से चल के जाए बाई रोड तो कितना रुपया लगी 10 सिंह जौन बेरा हेलीकॉप्टर से उतरला भोजपुर में तना बारी रवा अपने टेंशन कोई रहनी सुन के देले ना पैसा पहले बात समझिए पवन सिंह से हम पैसा लीला कितना में पवन सिंह दिला बनी जाता ना मांगम उतना दी है भाई हमें हमार भाई हमें तो भाई लोग जो स्ट्रगल लोग करबल के स्ट्रगल बहुत लोग के हमने खड़ा किया है आपने जानते होंगे बहुत लोग मैंने प्रमोट किया हूँ 5 उंगली बराबर नहीं है कि सब लोग के हम प्रमोट करते चलो हमारा बहुत टाइम भी बहुत इन्वेस्ट हो गया है इसीलिए हम थोड़ा कम कर दिया पैसा लेने के बाद भी इज्जत ना मिलल पर बाउंसर के धकिया दियल गइल का स्क्रिप्ट के राकेश मिश्रा के बराबर डांटते रही कि रवा के शोभा देला आज के बाद रुआ देखम अब हम रेला तनी कैसा रो टेम्पू पे चढ़ के आए थी विरोध के लगे फिर से पहुंच गई अरे विरोध कैनी तबे न बोलेलन कि काहे खातिर विरोध करत सपोर्ट कर माने बीच के मसला पैसा वाला का बीच में की कह देस की स्क्रिप्टेड रहे बाकी हम ना करम हम तो इंटरव्यू खातिर गई रही अच्छा इंटरव्यू जौन तरीका से ले नॉर्मलो तरीका से तो हो सकेला काहे माने हमनी के तड़कता भड़कता दिखाईला जा कि लोग देखे में आनंद आवे अच्छा होके इहे चलते बानी नो आज हमारा काहे कति जाना तनी इहे कति तड़कता भड़कता एकदम हमनी के बोली ला जा वो एक्टिविटी दिखाईला जा कि लोग देखल चाहे।